बइठे हे, ठंडा ठंडा पानी। रिंकू बरोबर लगथे यार, वो तो। उही हरे तइसे लगथे मोला। रिंकू रे! एती बे, एती, एती, एती। अरे रिंकू भाई, बड़ दिन बाद आएस यार। का करूँ यार, आजकल छुट्टी नहीं मिलता। और बता, क्या हालचाल? अरे मोर तो सब बढ़िया हे, तरी से लेके भीतरी तक, ऊपर से लेके नीचे तक सब एकदम बढ़िया हे। ये बता, और का हालचाल हे? मेरा भी बेटर है यार, भूख बहुत जोरदार लग रहा है यार। भूख लगत हे? अरे ते चिंता झन कर, दोनों भाई मिलके घर में जाबो, कोटकोटा के खाबो, ठीक हे? चल भाई। कैसे नहीं खुल रहा है जी? तोर से कैसे खुलही यार? हमरो मन के कपाट हा, बेसखेरपा, पासकोड वाला हे, पासकोड वाला। देख कैसे खोलत हँव मैं। अइसे खुलथे हमर कपाट हा। चला भाई, चला, आ ना रे, हमर घर आ जा। ले भाई ते बइठ, मैं लात हँव तोर बर। ले जी खा, बोरे बासी। क्या? या, ते बोरे बासी नहीं जानस जी? ये क्या डिश है? करम फूट गे हमर तो गा, कैसा कोदू आदमी यार, ते बोरे बासी नहीं जानस। अरे, फिर रात कन भात हमर बच जाथे ना, तेला हमन ओला रात कन बोर देथन, ता सुबह जौरन खाथन, मस्त नून डार के। छी, ये क्या तुम लोग बोरे बासी, बोरे बासी खाते रहते हो? इसे जानवर भी नहीं खाता। सो डिस्गस्टिंग यार। ये दुल्हन का गैस के प्रॉब्लम हो गे का? बीमारी हो गे का एला? का गैस, गैस, गैस्टिंग, गैस्टिंग कहत रहिसे? हैं? हमला का हे भैया, हमला तो भूख लगत हे। गोबर थोपो सान के अउ बासी खाओ तान के। अरे रिंकू, हाथे का एंगरवा गेंगरवा खात हस जी? अरे ये हाथी, ये एंगरवा गेंगरवा नहीं है, ये नूडल्स है, नूडल्स। क्या कहते गेंगरवा उंगरवा टाइप के खात हस यार? अरे तेरे बोरे बासी से तो अच्छा है, इसमें टेस्ट भी, हेल्थ भी। वाह, दिखत तोर पंगपंगा हेल्थ हे, तहीं बना तोर हेल्थ ला। डाल भी का का खात रहती। हेलो, हाय, का होगे रिंकू ला? मैं अभीच आत हूँ, अस्पताल में है ना? हव, आत हूँ। का होगे मोर संगवारी ला? पेट के समस्या होगे। का? हाँ, ते सही सुनत हस, तोर संगवारी ला पेट के समस्या होगे। अउ ये सब पिज्जा, बर्गर, नूडल खाए ले होथे। अगर वो ये सब चीज ला खात रही, तो ओला पथरी भी हो सकथे। अगर ओला पथरी के बीमारी से बचाना है, तो ओला अच्छा फलाहारी खवाओ। ये गर्मी ला देखते हुए मोर तो यही सलाह देत हँव आप मन ला कि ओला बोरे बासी खवाओ। डॉक्टर का किहिस ते सुनेस नहीं? आज चल फेंक दे तोर एंगरवा गेंगरवा नूडल्स मन ला, ठीक है? अउ दोनों जुवार बोरे बासी ला तान के खाना है, तब देखबे तो टेस्ट भी अउ हेल्थ भी कैसे आथे तेला, ठीक है भाई? रंजीत। अरे रिंकू, तैं तो ठीक हो गेस यार। हाँ यार, बस तोरे कमाल है। अरे कमाल मोर नहीं है, कमाल तो धमाल तो बोरे बासी के है। हाँ यार, मानबो तोर बोरे बासी ला। अरे मानबे कैसे नहीं हमर बोरे बासी ला, वैज्ञानिक मन घलो मान गे हे, तभे तो हमन इतना धुर्रा काम करथन का या मंझनी मंझनिया मा। हमर बोरे बासी के अद्भुत कमाल है। अउ तभे नहीं किथे का ठंडा मतलब बोरे बासी।